ग्राम पंचायत वाला घोटाला देखे अउ सुने बर तो आप मन ल मिलत होही। यही कड़ी म बात करत हन बलौदाबाजार जिला के पलारी विकासखंड के ग्राम पंचायत ओड़ान के, जिहां 12 पंच मन के भी बात ल सरपंच अउ जांच म आए अधिकारी भी ह नइ सुनत हे। जांच चलत रहिस, ओही बीच जब मीडिया वाला मन गांव म पहुंचिस, त मीडिया वाला मन ल देख के तो अधिकारी ह जांच ल छोड़ के भाग गे। साथ म ये ग्राम पंचायत म सरपंच के खिलाफ करे घोटाला वाला बात के जांच करना जब न्यूज़ 36 मीडिया टीम पहुंचिस, त ये भी देखे ल मिलिस के अधिकारी मन तो मंडी के चबूतरा ल भी तोड़वा के देखिन अउ नीचे म बड़े गिट्टी के जगह म पथरा मिलिस। अउ ये बात भी खुलिस के पथरा ह तो कई किसान मन के हे, लेकिन किसान के पथरा ल उप सरपंच ह दबंगई करके अवैध अपन जगह म बाउंड्री वॉल करा दिए हे। साथ म मीडिया ह जब आखिर म ग्राम पंचायत के लोगन अउ पंच मन संग गइस, त पंचपति ह भी जानकारी दिहिस अउ कहिस के अधिकारी ह तो जांच म नइ आइस, लेकिन जब मीडिया वाला मन ल देखिन, त चुपचाप गांव के दूसर रद्दा ले भाग गे अउ हमू मन ल भी कोई प्रकार के जानकारी नइ दिहिस। हम अतना ही मांग करथन, हमला काम चाहिए, पैसा नहीं चाहिए। हम कभी भी पैसा के उम्मीद नहीं रखें। हम सिर्फ अतने कहेन कि हमला ते 10 रुपया काम करत ह, त हमला 1 रुपया काम दे, मगर हमर वार्ड में काम चालू कर, त पछताव हम बहुत साल भर तक के करेन पछताव, लेकिन इस पछताव के बारे में कोई हमला मालूम नहीं चली कि कहाँ काम लगत हे, कहाँ काम होवत हे, कैसे होवत हे, ये हमला कोई पता नहीं। सर, मैं एक ट्रिप तोड़े रहें, मोर अलवा जलवा मकान के लिए, घर के लिए, छेका रोका के लिए। और इन लोग वो पूछा तो कहता है, हम लोग कलेक्टर आदेश दिया है, सूचना दिया है गांव में जाके, और नहीं दे। और मोर एक ट्रिप पत्थर ला रातों रात उठा दे, बोड्डल। अब ये मालूम रहा कि कौन उठाए थे, अब यही पंचायत के है, पंचायत बॉडी लोग। मैं सुबह देखा वहाँ पत्थर गायब थे, और बाकी लोग को देखा तो कि मोरो पत्थर गायब थे, सब लोग बोला। और ये मैं नहीं कह सकता। तो एकर लिए कुछ शिकायत, मैं वही करूँगा, एकर लिए कुछ निकालो रहस्य। मोर 14-15 ट्रिप होय हे। अब ओला तो ओतका जन सरपंच के लड़का रहिस, अब पंच के सेल है। हमन ला कहे ना कि हमर पखना लेगे त पैसा दे दे, मेहनत करे हैं। आप ला पता नहीं पैसा कैसे दिही? हमर आगू में लेगे हे ना। कौन लेगे हे? सरपंच बहको का लड़का भरवा है। पंचपति हूँ, वार्ड क्रमांक 11 का, और जितना भी यहाँ काम हुआ है पूरा फर्जी ढंग से हुआ है। और जांच के लिए जितना आवेदन लगा है, जो भी करना है कर लो, ऐसा धमकी, बटालियन में मेरा आदमी है, ऐसा उस लड़के ने धमकी देता है पंच लोगों को। का का जांच करे गिस अधिकारी मन? जांच करे बर आ रहिस हे त ये चबूतरा न जांच करिस हे, और जो पत्थर है महामाया में ओला जांच करिस हे, और जो ये बंधवा तालाब के जो ये हुआ है साफ सफाई ओला जांच करिस हे। का का रिजल्ट निकलिस? रिजल्ट नहीं, वो कुछ नहीं बताइस हे, सीधा भग गे। चबूतरा में का देखे मिलिस? चबूतरा ला खोद के देखिस हे तो ओमा गलत हमला दिखिस हे कि ओमा पत्थर दिखिस हे, बोल्डर जो फेंका हे ते वाला ला। अधिकारी मन के का का? अधिकारी मन तो ऐसे कुछ नहीं बताइस हे। सर, यही भाई जांच में यही लिख लिस निरंग। के झन अधिकारी आ रहिस? आज के झन रहिस? चार झन। का का रिजल्ट देखे ल मिलिस, जांच करिस त? का आप गड़बड़ी पाइस हे, नहीं पाइस? नहीं पाइस। का कहना आप मन के? पंच मन आप मन के ऊपर पंच आरोप मन मोला गिराए बर यही करत हे, जो भी कार्य करत हंव, हर कार्य में ओमन शिकायत करत हे। अब दू घन होगे मोर जांच में आवत हे, दुनों घन में निराधार निकल गे। गांव के सहयोग हे मोर ऊपर। पंच भर मन 10 झन मोला जादा बिटोवत हे। रुकत हन छोटे से ब्रेक लेहे बर, आप मन बने रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज के संग।